जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, कल मैं आप मन ला बताए रहे हूँ कि मोर तो करवा चौथ के तैयारी से हो चुके है लगभग, पर कुछ कुछ बाकी है। तो फिर हमन मार्केट जाबो करके, अउ मोर तो इसे कुछ तैयारी हो चुके है, पर मम्मी के नहीं होए है। तो हमन मम्मी, मैं अउ मोर पति देव हमन जाने वाला हन मार्केट, अपन करवा चौथ के तैयारी के लिए। तो फिर आप मन हमर वीडियो में बने रहू, अउ हमर मम्मी ह करवा चौथ के लिए अपन तैयारी में का का करत हे, तेला भी आप मन ला मैं ह जरूर देखाहूँ। तो चलो अभी फिलहाल हमन चलथन मार्केट, अउ मैं ह तो पहली से रेडी हो चुके हव, अउ मम्मी ह अभी थोड़ा से बाकी हे तैयारी होए में। तो फिर मम्मी ह तैयार होही, तहाने फिर हमन ह जाबो मार्केट। बस हमर घर के थोड़ा से ही दूर में हवे मार्केट ह, तो चलथन अब। और देखो, ये साइड हमर मम्मी तको मार्केट जाए के लिए तैयार हो गए हे, पहिनत हे अपन चप्पल ला मम्मी ह, तहन फिर तीनों झन जाबो हमन मार्केट। और ए साइड तको पति देव हमर मन के वेट करत हे मार्केट जाए के लिए, पहली ले गाड़ी निकाल के खड़े हो गए। बक बक। अब हमन ह पहुंच गए हन हमर बिरगांव के मेन मार्केट में। त हमन ह सबसे पहली सुमित बाजार आ हन मम्मी के लिए कपड़ा ले बर। तो फिर चलो चलथन अब अंदर मम्मी के लिए साड़ी देखे बर। त दुकान वाले भैया मन ह बहुत सारा साड़ी दिखा डले रहिस हे, पर मम्मी ह जइसने पैटर्न बोलत रहिस हे और जइसने डिजाइन चाहिए रहिस हे, ओकर ओकर पसंद के वो वाले साड़ी ओला नहीं मिलत रहिस हे। तो देखो साड़ी मन ह के अपन कलेक्शन मन ला देखो, साड़ी जो दिखात हे। अब मम्मी ह बहुत मुश्किल से अपन एक ठन साड़ी ला चॉइस करिस हवे, तो ओ साड़ी ला मैं आप मन ला घर जाके मैं दिखाऊँ कौन सा साड़ी खरीदिस मम्मी तेला। मम्मी के लिए कपड़ा लेने के बाद में अब हमन ला जाना है पूजा के सामान ले बर। तो अब हमन जात हन पूजा के सामान ले बर ओकर दुकान। तो ये देख लो आप मन ह, हमन ह पहुंच चुके हन पूजा सामग्री वाले दुकान में। अउ ये दुकान में पूजा के सबो सामान ह मिलथे। अउ देखो, रंगोली बनाए बर रंगोली, दिया और करवा और माता मन बर चढ़ाए बर चुनरी, माला और बुक करवा के और छन्नी, नारियल, मतलब पूजा के टोटली सामान यहाँ पे मिलथे। त मम्मी ह छन्नी मन ला चॉइस करत हे। छन्नी मन के जो वैरायटी मन रहिस हे और लेस मन लगे रहिस हे, वो अतना सुंदर सुंदर दिखत रहिस हे कि छन्नी ला चॉइस करना बड़ा मुश्किल हो गे रहिस हे। त बहुत मुश्किल से हमन ह एक ठन निकाल, मतलब दो ठन निकाले हन, एक एक ठन मम्मी अउ मोर बर। तो फिर देखो, मम्मी ह देखत हे छन्नी और ये सिल्वर वाले महू देखत हव, मम्मी ला बतावत हे, देखो मम्मी ऐसे दिखत हे, ऐसे करके। पूजा के सामान लेके बाद में ओकर साइड में ही मोर फेवरेट वाले गुपचुप चाट सेंटर रहिस हे, वहाँ पे मोला खाना रहिस हे गुपचुप। कभी मैं शॉपिंग करथौं तो शॉपिंग कर डरथौं ओकर बिना, जब तक गुपचुप नहीं खाऊँ तब तक मोर शॉपिंग ह पूरा नहीं होय। तो मैं अपन गुपचुप खाए के मैं ह स्टार्ट कर डले हूँ। पति देव बाद में खाऊँ किहिस हे, तो वो मोर बाद में खाही और तब तक मैं खा लेथौं गुपचुप। अउ हमर पापा के लिए भी हमन सुमित बाजार से दो ठन शर्ट लेके लाए रहेन, त पापा ला देखान, "ए दे पापा, आप मन बर शर्ट लाहन," अइसे करके। त पापा ह अपन देखत हे शर्ट मन ला कइसे दिखत हे करके। तो तो संगवारी हो, मम्मी के हाथ में मेहंदी ये लगात हों। ऐसे तो पूरा बना ले हों डिजाइन मन ला, पर थोड़ा बहुत बचे हे, दे सूखे के बाद एक कन छूटे असन दिखथे ना, वही मन में मैं मेहंदी ला भर देथों करके भरत हों। अभी मोर हाथ में देखो मेहंदी अभी नहीं लगे हे, अभी सिर्फ मम्मी के हाथ में लगे हे मेहंदी हा। तो फिर चलो आप मन हा मोर मम्मी के हाथ में मैं कैसना ला डिजाइन बनाहूँ मेहंदी के, तेला आप मन ला मैं हा दिखावत हों। तो ये देखो, ये हरे मोर मम्मी के हाथ के मेहंदी, अउ ये हरे आगे साइड के हरे, पापा के नाम एमा नहीं लिखा हेवे। अउ एती हरे, ये पीछे के साइड वाले मेहंदी हरे। त मम्मी ह एके ठन हाथ में लगाहूँ करके बोलत हे, त एके ठन हाथ में लगा हे मेहंदी ला। त कैसे दिखत मेहंदी, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। त अब मैं ह अपन मम्मी के हाथ में मेहंदी में लगा डले हों, करवा चौथ हरे, त ओकर हाथ में मेहंदी में लगा डले हों। और त रात भी बहुत ज़्यादा भी हो गे हावे, करीबन 11 बज गे हावे, पर मोर हाथ में अभी मेहंदी लगे नहीं हे, त मैं अभी लगाहूँ अपन हाथ में मेहंदी। अभी बस एके ठन हाथ में लगाहूँ मैं ह मेहंदी, काबर कि मात्र एक ठन हाथ में हे, अउ मैं अकेला हूँ, तो आगे पीछे अउ कोई लगाने वाला तो नहीं है मोर हाथ में। तो अभी रात में मैं मात्र एक ठन हाथ में लगाहूँ। अगर कल टाइम मिल जही, त मैं ह कल एक ठन हाथ में अपन अउ मेहंदी लगाहूँ। तो चलो फिर, रात बहुत ज़्यादा हो गई, तो अपन मेहंदी लगाए के मैं स्टार्ट करत हों। तो मैं मेहंदी में कौन सा डिज़ाइन बनात हों अपन करवा चौथ के लिए, वो वाले डिज़ाइन ला मैं ह आप मन ला जरूर देखात हों। तो फिर चलो बनाथन मेहंदी। त संगवारी हो, देखो मोर मेहंदी ह बन के तैयार हो गे हे। ए साइड सन में सिंपल से लगा हूँ, अउ ए साइड लगा हूँ, एदे बिच्चे लगे हरा हरा दिखत हे, अउ ए साइड लगा हूँ मैं ह भरे हुए मेहंदी लगा हूँ, अउ ए साइड में बना हूँ। देखो, अपन कमेंट करके जरूर बताहू, अगर आप मन ला समझ आत होही त। तो मैं ह बता देत हूँ आप मन ला, यह करवा चौथ के स्पेशल के लिए बना हूँ, पर मोला उल्टा पड़त रहिस हे, त वो मैं पेन में हल्का फुल्का डिजाइनिंग करे हूँ, नहीं बनिस हे, त हाथे में इसने बना रहे हूँ। त एमा मैं बना हूँ, एक लड़की बना हूँ, अउ जो एक हाथ में वो ह आरती के थाली पकड़े हे, अउ एक हाथ में अपन छन्नी पकड़े हुए हे। अउ ये हरे ओकर घाघरा, जो में हरे उंगली मन में हे, तो ये ओकर घाघरा हरे। अउ ये साइड में ह सिंपल से इसने मेहंदी लगा दे हूँ। अउ ये दे, ये साइड थोड़ा भरे हुए मेहंदी लगा हूँ, काकि पीछे में थोड़ा भरे हुए लगथे ना, तो फिर अच्छा लगथे मेहंदी, है नहीं? तो फिर आप मन ह मोला कमेंट करके जरूर बताहू, मोर मेहंदी के डिज़ाइन ह कैसे लगत हे तेला। तो फिर रात बहुत ज़्यादा हो गई संगवारी हो, मेहंदी लगात लगात ले 1 बज गए हे रात ह। अब काली जुवार लगाहूँ मैं ह अपन सुबह के मेहंदी ला। तो संगवारी हो, कल हमन ह मार्केट गए रहेन, त मार्केट गए रहेन, त जब आहन मार्केट से, तो फिर बहुत ज़्यादा रात हो गई रहिस हे, तेकर कारण आप मन ला मैं ह मार्केट से का का सामान लाहूँ, तेला आप मन ला मैं दिखाए नहीं रहे हूँ। ओकर कारण आज अगले दिन हरे, तो फिर आज मैं ह मार्केट जो सामान का का लाए रहे हूँ, ओला चलो आप मन ला मैं ह दिखावत हूँ। तो फिर सबसे पहली हमन गे रहेन कपड़ा दुकान, तो फिर ये मम्मी के लिए मैं ला हूँ। ये सिंपल से साड़ी हरे और कॉफ़ी कलर के हरे ये हा। ये ऐसी पूरा साड़ी में ऐसी सिंपल से बस बॉर्डर है और ऐसी साड़ी हा पूरा प्लेन हावे और एमन में हल्का हल्का स्टोन दे हुए है। एला मम्मी ह डेली यूज के लिए खरीदिस हे, नरम वाले पहनहूँ करके। और ओकर बाद हमन ह साड़ी लेके बाद में हमन आहन, मम्मी के लिए श्रृंगार के सामान खरीदना रहिस हे, त हमन श्रृंगार के सामान खरीदे हूँ। तो फिर ये हरे मम्मी के बिंदी, ये मैचिंग कलर हरे, कॉफ़ी कलर के साड़ी है तो कॉफ़ी कलर के बिंदी हवे। और ये हरे मम्मी के बिछिया। तो ये तीन सेट वाला हरे, तीनों उंगली में पहने वाला बिछिया हरे। तो ये देखो आप मन हा, एकर डिजाइन कुछ इस प्रकार से है। और ओकर बाद में ले हूँ कंगन। तो ये मम्मी के कंगन हरे, लटकन वाले हरे, ये देखो। एमा पूरा नगे नगे स्टोन वाले हरे, चार पीस वाले हरे ये दे। और ये हरे बक्कल, बाल लगा के, मम्मी हा पोनी लगावय, तेकर कारण ये वाले बक्कल ले हंव। और ये हरे आलता, पाँव में लगाही मम्मी करके, मतलब सिंगार के पूरा सामान मैं हा खरीदे हंव। और ये हरे सिंदूर, मम्मी पाउडर वाले नइ लगाय, यही वाले लगाथे लिक्विड वाले मम्मी हा, तो फिर लिक्विड वाले ले हंव। और ये वाले मम्मी ला बोलथे कि ये वाला कलर मोला पसंद हे करके, ओकर कारण ये वाले पर्पल वाले ही पसंद वाले, ओकर नेल पॉलिश ले हंव। और चूड़ी भी कॉफ़ी कलर के नइ खरीदिस हे मम्मी हा, ये गोल्डन खरीदिस हे, ये वाला अच्छा लगत हे करके। ये देखो, गोल्डन कलर में हे ये वाले चूड़ी हा, और थोड़ा बहुत जरी लगे हुए हे। और लिपस्टिक नइ खरीदों किहिसे, तेकरे कारण खरीदे हंव पिंक मैजिक, जो हल्का गुलाबी हो जाथे। ये दिखे में वाइट हे, पर पिंक होथे लगाए के बाद में। और ओकर बाद हमन ला फैंसी जाए के बाद, ओकर बाद हमन ला खरीदना रहिस हवे करवा के सामान, करवा चौथ के हमन ला। तो फिर हमन करवा चौथ के दुकान में गे हन। तो फिर ये हरे मोर छन्नी, जो मैं पूजा करहूँ, चांद देखहूँ और पति देव ला भी बीच में देखहूँ छन्नी, देखो। और ये हरे, और एला खरीदिस हे मम्मी हा, एला का बोलथे मोर पता नहीं है, आप मन ना मोला कमेंट करके जरूर बताहू, एला का चीज बोलथे तेला। अउ ए हरे मम्मी के छन्नी हरे ए हा, तो ये ऐसे लेस लगे हुए हे मम्मी के छन्नी में। कैसे लगत हे मम्मी के छन्नी हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ ए ले हे मम्मी हा पूजा के लिए माला, भगवान जी ले पहनाबो करके ऐसना वाला माला ले हे मम्मी हा। एमे लाल कलर के अउ कत्था कलर के फुंदरा बने हुए हे और एमन में मोती लगे हे। ओकर बाद ले हे ये वाले कलवा, जेमा ऐसे भगवान में ऐसे जल नहीं करके अर्पित करथे, तो वही वाले कलवा ले हे मम्मी हा। तो कल अतने कन सामान ले हन हमन हा, और ये दे मोर मेहंदी ह भी रच के तैयार हो गए हे कलर हा। तो फिर कैसे लगत हे मोर मेहंदी के कलर हा, उहू ला कमेंट करके बताहू, और डिजाइन ह कैसे लगत हे, उहू ला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो हा बस अतने तक रहिस हवे। तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू अपन संगवारी मन करा, और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू। तो संगवारी हो, आज के हमर जो करवा के हमन ह पूजा करबो, ओ करवा चौथ के, ओकर वीडियो ह कल आही आप मन के पास में। तो करवा चौथ के वीडियो के हमन कैसे करे हन पूजा ला और किस प्रकार से हमन करवा चौथ मना हन, ते वीडियो ला देखे बर आप मन ह झन भुलाहू। तो फिर जय जोहार संगवारी हो, आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हूँ। खत्म।